ବର୍ଷା ପାଣିରେ ହୀରାକୁଦ ପାଣିରେ ପାଗଳ ହେଉଛି ଚିତ୍ତଳ ମାଛ। ହୀରାକୁଦ ଜଳଭଣ୍ଡାର ଭିତରେ ଖେଳୁଛି ବିଶାଳ ବିଷଧର ସାପ। ହୀରାକୁଦ ବନ୍ଧ ଭାଙ୍ଗିଲେ ତାଣ୍ଡବ ରଚିବ ଚିତ୍ତଳ ମାଛ। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଭୟଭୀତ ହେଲେଣି ଲୋକେ, କାହିଁକି ନା ହୀରାକୁଦ ଜଳଭଣ୍ଡାର ଭିତରେ ଖେଳୁଛି ବିରାଟ କାୟ ବିଷଧର କଳା ସାପ। ଖାଲି ସାପ ନୁହେଁ, ପାଗଳ ଭଳି ହେଉଛି ଚିତ୍ତଳ ମାଛ। ଯେତେବେଳେ ହୀରାକୁଦ ବନ୍ଧ ଭାଙ୍ଗିବ ସେତେବେଳେ ହୀରାକୁଦ ପାଣି ଓଡିଶା ଭିତରେ ଜଳ ପ୍ରଳୟ ସୃଷ୍ଟି କରିବ। गोटे पटे विषधर साप आउ गोटे पटे चितल माछकु देखि लोकंक छाती फाटी पड़िबो। दर्शक बंधु, एहारे भितरे केन्द्रापड़ारे सरकार जे बौला कुंभीर चाष करुछन्ते से ही जलराशि रे पसी आसीबो। बौला कुंभीर विषधर साप चितल माछ समस्त ओडिसा रे प्रलय रचिबे। सेही समय रे लोके भय रे बंचाओ बंचाओ बोली डाकिबे, किंतु पापी मानकु बंचाइबाकू भगवान आसीबेनी। दर्शक बंधु, 600 वर्ष पूर्वरु महापुरुष माने मालिका रे एहा वर्णित करिसंती। दिने ओडिशा पाई काळ हेबो ओडिसार एही बड़ बंध हୀराकुद बंध। हेले दर्शक बंधु, एबे किंतु से भली किछि घटना घटी नाही। ना चितल माछ पागल होईछि, ना पानी भितरे विराटकाय साप बुलुछि। एहाको नै आदम भयभीत हुअन्तु नाही।